कर थोड़ी। नहीं, रोटी राटी, किस तरह बैठी आराम से? काम करके बैठी हूँ, आराम नै के काम पड़्या है? अरे तो पूछूं, गरम क्यों है? किमे ना, रोटी घाल दूँ? रोटी घाल दूँ? किस तरह, के हो रहा नू तेरा? किस, मन्ने के कह दिया? रोटियां की तो बुझी होगी। तो रोटी घाल दूँ, मतलब इस तरह निशाना करे मेरे पे। तो और के कह्या करें? और दिन तो खाना खा लो जी, रोटी घाल दूँ। चुप हो जाए, मेरा कोनी जी लाग रहा उरे, मैं सच्ची बताऊं, मेरा रह दिमाग खराब। अब तो मेरा इसा होया रहा है, बस मैं चली जाऊं उरे तै किते। तो मन्ने कर रखा दिमाग खराब? मैं नू ना कहती, आपने कर रखा दिमाग खराब, पर नू देखूं दुनिया के बालकां ने, मेरा जी फूके जा है, और फिर बोलण में भी कसर ना छोड़ते। बस, ले दे के बालक पर जाई डटी बात। फिर हम ना, ये तो अपना हाथ की बात है यार, 70 जगह से दवाई ले आए, होगा जब हो जाए, देखिए कितना उड़ता रहा। तावळ की भी बात ना है, 6-7 साल हो गए ब्याह ने, और कितने की बाट देखूं? 20-25 साल तक बाट देखूं के? तू तो इस तरह का जन बालक मन्ने रोक रखा है, मेरा हाथ की बात है ना। और मैं घूमूं के डॉक्टरां के, मैं इंक्वायरी लेती डोलूं के, अक कित बढ़िया डॉक्टर है, कित नहीं। अरे कोई डॉक्टर बच रहा है? लो तो बढ़िया और छोड़ दो अपन। फिर क्यों दूर क्यों ना जाते? बड्डे बड्डे शहरां में घणे डॉक्टर हैं। आजकल हर समस्या का समाधान है, नीत होनी चाहिए बस किसे ढंग की जगह दिखाण की। जरा जरा जानकारी थी ना, सारा दिखा ली, ठीक से। अब फिर भी तन्ने बेरा होता बता दो, ले चलूँगा। दोनों टेस्ट करवा लिए, सारा दिखा लिए, कोई दिक्कत कोनी। या भगवान की माया है, ठीक से। अपना हाथ की बात कोनी यार, कितनी बार कहूँ या बात तेरे ते। कह ली बस, मेरा इब जी दुखी रहा है और ना मेरा जी लागता। इस तै बढ़िया तो मैं मर जाऊं, सही बताऊं। फिर क्या हो जाएगा? फिर मिल गया बालक मेरा तो, होगी शांति। बस। चलो रोटी घाल दो। चलो के फिर मैं कहूँगा कि लिया रे। बाबू। हाँ भाई। गाड़ी दूसरी ले जाते तम। तू ले जा दूसरी। हम ले जाते, इसमें मेरे यार दोस्त आ जाएंगे। इसा, पहले में यार सुन, तेरे उलाने बहुत आने लग गए। बाबू, उलाने तो तू संभाल ही ले, बाकी तो इसा छोटे मोटे तो संभाल लूंगा, को बड्डा मत ले आइए। बाबू, छोटे मोटे तो कर लेंगे, बस तू पैसे वाले मामले में रखा कर थोड़ा। वो तो मैं आप देख लूंगा। और क्या नाम है, कुछ पैसे दे दो मन्ने। एटीएम दे रख्या, वो मगर कढवा ले कितने हैं। ठीक है बाबू। इतनी फिर गाड़ी की चाबी तो दो इसकी। यही ले जाएगा। हाँ। पकड़। ठीक है। मौज ले। हाँ, जाओ फिर तुम। हाँ, जमा जाऊँ ही। और के? हाँ बेटी। आराम से चलाइए। हाँ, हाँ। बिना छुट्टी काम चल रहा कोनी, तन्ने बेरा है, बेबे जावांगे, एक दिन तो रुकांगे उड़े। बात तो आपकी भी सही है, लेकिन आपने बेरा है, हॉस्पिटल में एक ही कंपाउंडर है, और फिर जब वा चली जाया करती तो मान्या करती, मैं एडजस्टमेंट करया करती, पर ये अगली साफ नाटगी, बोली मन्ने भी काम है किमे। वो अगले एडजस्टमेंट करेंगे, तू साफ कह दी, मैं छुट्टी चाहिए। ठीक है, मैं बात करूंगी हॉस्पिटल। कर लिए, कल चलांगे। ठीक है, कर लूंगी। ठीक है। क्या? बढ़िया, आ जा। बढ़िया। ठीक ठाक है। मैं भी देखूं, दो तीन फोन आ लिए, मैं थोड़ा बातचीत में लग रहा था। अच्छा, अच्छा। ताऊ जी, नमस्ते। नमस्ते बेटा। उधर क्यों बैठे हो बेटा, आ जाओ। आपने ऐसे कहा था, मैं तेरे लिए चॉकलेट लाऊंगा। हाँ, देखिए बेटा। पहले खराब हो रही है। चॉकलेट कभी खराब नहीं होते कोई। हैं? नहीं, आपने कहा था। चल, अगली बार लाऊंगा बेटा। इसने तो तेरी चॉकलेट चाहिए। कौन सी? मैं कितनी ले दूं? कोई मतलब नहीं। 5-10 रुपया ले के दो किशमिश वाली। कौन सी चॉकलेट दे दियो? देने के लिए आप 10 रुपये चॉकलेट ला के ना बेटा। ले दो बेटा। बहाने मारे जाएगा। कौन सी क्लास में हो गया? मैं? अब मैं होऊंगा सिक्स्थ में। सिक्स्थ में? पढ़ाई अच्छी चल रही है? एकदम होशियार कर दी, सही बता, झूठ ना बोले बेटा। नहीं, सच्ची में अच्छी चल रही है। चल रही। तेरे ना बोलो, चलो, चलो। ठीक है। मेरी, मेरे डर पर लगी। किमें मम्मी पे, किमें डर रहा है? ना, मम्मी पे तो कोनी गई यार। नहीं। नहीं, ना, सो आ जा रहे। ना, सियाणी बेटी है यार, बहुत होशियार है यार। देखिए, अफसर लगेगी। जा बेटा, तेरी मम्मी ने चाय बना देगी। ठीक है। हाँ भाई कुलदीप, बता। करी किम बातचीत? बातचीत तो तन्ने बेरा है, दिमाग में उतर गई। हाँ, अब तक वो थारे जयपुर जाके आऊँ। अरे मन्ने सारा दिखा ली तेरी भाभी। मैं तेरा कन्ने जिक्र करा, तेरी घराली लाग रही हॉस्पिटल में, मुझे जानकारी में बढ़िया हॉस्पिटल तो। पर तेरा क्या नहीं याद रह रही? अरे बस, अगर तू दोबारा फोन मार देंदा, बड़ी याद आ जाए। 10 बार मार दे फोन, एक बार क्या पास ध्यान ना रहे तो फिर कोई फायदा कोनी। कोई बात कोनी, इब कह दूंगा। पूनम। हाँ। आइए एक बार। अरे तो इब्बे क्यों बुलाओ, पाछे बूझ लिए। अरे भाई, इसे में तसल्ली हो जाएगी तेरे, ना फिर न्यू कहंदा कोनी। तसल्ली है मेरे तो भाई। हाँ, अरे, मैं न्यू कहूँ था तेरे तै, वो प्रिया वाली बात करी थी मैंने तेरे तै। करी तन्ने डॉक्टर तै बात? हाँ, मैंने करी थी, वो सविता मैडम बाहर जा रही है एक बार, तो उड़ै तै आ जाएगी जब बात करेंगे। तो कोई टाइम टेबल भी तो होगा उसका, कद आओगी, कद नहीं आओगी? 2-3 दिन में कहा थी आने की। कोई नहीं, पर कंफर्म पूछ लिए, फिर ये आ जाएंगे और बता दिए, अपने जानकार हैं। मैंने कह दी थी उनसे, श्वेता डॉक्टर ने था। अरे तो ठीक सै, तन्ने कह दी, बहुत अच्छी बात सै। मैं न्यू कहूँ जब ये पहुँच चौड़ा है, उस टाइम भी बता दिए। ठीक है। जा, लिया चा। चाह चुका तू कष्ट कर रहा तू, रोटी खा के आया मैं, चाह चुकी से। तो कॉफी बनवा दूँ, चाय पसंद ना था? कॉफी काफी कुछ नहीं। परेशान ना हो, हर चीज़ का इलाज। अरे मैं कोन्या हो रहा मेरे भाई परेशान, हो तेरी भाभी हो रही है। वो सच्ची हो रही है भाई, घर में कोई बालक बच्चा हो, मन लग रहे, हमारा गुड़िया है, इसके भरोसे मन लग रहा है। अगर एक दिन भी या बाहर चली जा, एक दिन भी मामा छोड़ दी, कति मन नहीं लगे, शाम नहीं लानी पड़ी। हो जा, बालक खातर तो हो जा, मन तो हो जा माँ बाप का बालक में। तो वही तो चीज़ हो जाए भाई। कोई ना, चल तू कर लिए बात, मन्ने बता दिए। कर लूँगा, कोई दिक्कत नहीं। ठीक है। तू चाय पी ले। पी ली चाय, जाऊँगा मैं। अरे तो बना के लाने लग रही है वह। तू खेंच ली मेरे नाम की भी। अरे कड़ रहेगी। खोआ काट के ले आओगी तो। कोई सामान ठा लो अपने रस। बेटा, इतनी चिड़चिड़ी क्यों हो रही मेरी लाडो? किमे ना माँ, बात क्यों होती? और तम लड़या मत करो, मन्ने लड़ते कति अच्छे नहीं लागते तम। हम कद लड़ लिए माँ, बस कोनी, मेरा स्वभाव ही सा हो रहा है। कुत्ते बिल्ली एक ढाला करे जाओ, अच्छे ना लागते बेटी। कोनी बोल्या जांदा माँ मेरे पर राजी, जबरदस्ती थोड़ी है कोई। बेटी, मन्ने बेरा तेरा के तकलीफ है, सुन की बात, मैं कहूँ कुछ? तकलीफ का तो सबने बेरा, पर समझता तो कोई कोन्या। मेरी बात सुन, किसे बाहर आला के उधारे नहीं ले रखे बेटी, जो हमने देने हैं। आई समझ में? और औरत औरत के बारे में नहीं जानेगी तो लाडो कौन जानेगा? फिर माँ इन बातां तै हो के है, नू बता। ये तम रोज न्यू करे जाएगा, नहीं हो जाएगा। फिर माँ कोनी, मेरा बस मन खुश कोन्या। बेटी, तू राजी रहा कर, जब खुश रहेगा तन्ने जब तो अच्छा भी लागे, जब तन्ने मैं कुछ कहती हूँ, हैं? अपने जी का लाग रखूँ तन्ने, और छोरा कुछ कहता हो तो तू मन्ने बता बेटी। फिर माँ कह लो चाहे, कहण तै के कोई समाधान हो है? फिर बेटी न्यू जले तो भी समाधान ना होगा। किसने समझाओ माँ? क्या चल रहा है भाई यो? नहीं, चाल तो किमे ना रहा, आईपीएल चल रहा है, बाकी किसने समझाओ, तू तो बता। थोड़ा राजी रखा कर। सारी बात बता दी, सारी, लेकिन दिमाग सै ना, न्यू घूमा है। ये बात ना करया कर बेटा तू। माँ, किसी बात करे तू, मैं समझाई कोनी के। अरे, तू मन्ने पैदा कर रखा है। माँ, सारा दिन घर तै बाहर रहे हैं, इनने के बेरा, घर में तो मैं रहूँ हूँ, घुटन तो मन्ने होती होगी। क्यों? क्यों हो तन्ने घुटन? अपना कोचिंग में चली जाएगा, जब तो कदे पढ़ूंगी आगे। इब क्या पढ़ ली बस मैं। बस। बता भाई। काम की बात हम दे लांड ला दे है। बेटा, थोड़ा राजी बोल्या कर, मन्ने बेरा इसका क्या तकलीफ है? मैं ऐसे कितने को तलवार मारता माँ। बेरा बालक राखना हंसी खेल नहीं है, न्यू हाथा पे न्यू राखना पड़ा है। तो सिर पे बिठा ले, तभी बोल लेगी। तब भाई मैं तो बिठाऊंगी, मेरा कौन सा 10 हांडा है, एक का तो बहू है। ये तो खुश है। खुश तो हूँ मैं, थम खुश कोन्या? मैं तो हूँ, तेरा होना जरूरी है खुश। कह्या करती ना मैं, किसे ढंग के डॉक्टर ने दिखा लो। उम्मीद जागी किमे? तेरा उम्मीद जागनी चाहिए, मेरी तो की मान। गेट तो बंद कर दो। या दवाई दाम ले लिए। दवाई तो लूंगी टाइम पे। हाँ, पहले भी वो हांडा चूल्हे धोरै पड़ दी, ले ली होंगी। ये तो खुश है। और खुश भी ना होती, बेरा है, उम्मीद तो ना होती, पर आज तक किसे डॉक्टर ने ना नू ना कही जिसी बात इसने करी। सब नू कहा करते, म्हारे बस की बात कोना जी, किते और दिखाओ, के बेरा दवाई लागे ना लागे। पर इसने तो पक्की कही है कि दवाई टाइम पे ले लियो, जरूर हो जाएगा। ले लेगी फिर दवाई टाइम पे? हाँ, ले लूंगी। और वे दवाई तो पड़ती हांडेंगी, जब असर ए ना करेंगी तो फिर क्यों लूँ फालतू में? तुम भी डॉक्टर तै कम थोड़ी है, घणी दवाई ले ली ना। ये एक बार मेरे तै समझा दियो, भूल गई मैं तो। बस। फिर भी उन पर लिख रखा है। हाँ, तुम बड़ा खिलाने लगे जैसे मेरा। इसमें लिख रखी है, सुबह, शाम, रात, सारी लिख रखी पर्चे पे। ठीक है तो। और दवाइयाँ पे लिख रखी, मार करता अगले ने। ठीक है। और तो पढ़ लेगी इतनी तो, पढ़ी लिखी है। फालतू बात ना करो। हाँ, मजाक कर। चल ठीक है, मैं जाऊँ ऑफिस में फिर। ठीक। सही बताऊँ आपने एक बात? बता। मन्ने तो ना 2 दिन इतने मजे आ रहे थे, बहुत बढ़िया जी लाग रहा था, ना कोई भड़क, ना कोई टेंशन नौकरी की। उड़े सारे दिन परेशान कर ले हैं कि मैं वे डॉक्टरनी सी हैं, अरे तो मैं यही तो कहूँ, तेरे लाग रही, नौकरी कर लूंगी, नौकरी कर लूंगी। पापा। हाँ बेटा। मेरी मैथ्स की नोटबुक भर गई। तो लेनी है? ले दूंगा फिर। याद से ले आना, भूल जाते हो। पिछली बार भूल गया था, इसलिए कह रही है क्या? कोई नहीं, अगली बार ले दूंगा। कल मुझे स्कूल जाना है। तो ठीक है बेटा, जा पढ़ाई कर ले, ले दूंगा। कल ला देंगे पापा। अरे मैं तो एक बात और भी कहूँ थी कि मैं नौकरी छोड़ ही दूँ। की बात है, किस राजी में आ गई? बताण लाग रही, दो दिन इतने मजे कर लिए कि जी कोनी करता नौकरी करने का। मजे कर लिए? और मजे ही थे ननद के करने। ननद के आड़े कोनी मजे? आड़े तो घर का काम करो, फिर नौकरी पर जाओ, आपकी सुनो, उरे तो बहुत काम हो जाए हैं। तो तेरे मन में थी नौकरी करूंगी, मैं तेरे तै पहले भी नाट्या था। तो बस मैंने सोचा करती, ठीक है, अपना एक रूटीन बना रहा है भाई, बच्चे पढ़न लाग रहे हैं, बच्चा का भविष्य बन जाएगा। मैंने भी तो, मेरे तो पैंडा छूट जाए। हाँ, सब तै बढ़िया बात तो यही थी कि पिंडा छूट जाया करता। 8-9 घंटे दिखोगा नहीं। हाँ, सब। वो तो बस पहले ही चोचले थे, 1 मिनट भी जी ना लगे। नहीं है। जिस तरह ब्याह हो गया ना, नौकरी करूंगी जी। पढ़ी किस लिए हूँ? नौकरी खातर तो पढ़ी थी, अपना खुद का लेवल होना चाहिए। मतलब अच्छा, आप एक बात बताओ, जब आपका भी तो हाथ बटता होगा कि मैं तो, बच्चों की पढ़ाई अच्छी होगी, आगे भविष्य भी अच्छा हो जाएगा बच्चा का। तो इतने तो मैं भी कमाऊँ हूँ, भविष्य है। तो मोटे खर्चे तो निकल जाएंगे भाई, जो मैं करूँ उसमें कुछ तो निकलेगा। तू आज टाल कर, सारे खर्चे मैं उठाऊंगा, तन्ने की बढ़ेगा बता। ना जी, ये भी इतनी पढ़ी हूँ, तो नौकरी तो करनी ही पड़ेगी। के लागी, जच लाग रही? जच तो कोनी लागी, फिर जिसी पढ़ रही हूँ, इसी लाग तो रही हूँ। ये 25-30 हजार रुपया हो है, कि मैं न्यारे आ जाए? ठीक सै, बना लो रोटी राटी। ना, न्यू काट दी बात बता में, टाइम देख ले। ले आऊँ बना के। दो दिन होगी, और खाओ आराम से। तो जब वाह आदत पड़ गई। वाह पड़ रही थी। बना ले। सुना है के? फोन आ रहा। ये वो जाने किसका आ गया? इनको 2 बज रहे हैं। छोड़ो ना। अननोन नंबर है। कौन पागल करता होगा? खा लिए। फिर कौन सा के बीमारी है? हेलो। हेलो। हाँ, कौन है? कुलदीप। कौन? कंवरपाल बोलूँ, कंवरपाल। हाँ अंकल, राम राम। अरे भाई, राम राम तो ठीक है। अरे वो अक्षर के घर ना आग लगी। हैं? अक्षर के घर ना आग लगी। नू किस तरह? बच्ची से, दोनों मर गए भाई। नू किस तरह? भाई तू आ जा एक बार, मेरा फर्ज है। चल मैं आया अंकल, इब्बे आया। उसका अक्षर के घर ना आग लगी। और उनको हाँ घणी ज्यादा लगी, दोनों तो भीतर रह गए, छोरी छोरी बस रही है। एक बार चाबी दी गाड़ी की, मैं जाऊँ एक बार। मैं कड़ जगाऊँ, बस चाबी ले, बात के जल्दी। चल बेटा। के बात है? रात ना फोन भी ना ठाए, नू भी ना बता के गए कब सी आऊंगा, उल्टा कब सी नहीं, मेरे और चिंता होगी। अरे उड़ा टाइम लग गया थोड़ा, उनका क्रियाकर्म करवाया उड़ा। क्रियाकर्म न के और कोई सा ही कोन्या? कोई कोनी, जब दिक्कत से। छोरी रह गई थी एकली उन्हें की। अच्छा। अच्छा बेटा, कोई ना, बालक से। मैं नहा धो लूँ एक बार। बालका तो कोनी रह जा। नहा धो लूँ मैं एक बार। ठीक से। आराम से बेटा नहा लो, हैं? फिर नहा के खाना खा लेना, ठीक है? यहाँ रह जाओगे ना? नाम लिखवा दूँगा आपका, पढ़ाई कर लेना है। मम्मी पापा कहाँ हैं? मम्मी पापा बेटा थोड़ा बीमार है, हॉस्पिटल में हुए हैं, जल्दी ठीक हो जाएंगे। आप टेंशन मत करो, हैं? यहाँ पे सब है आप, ठीक है? आपकी ताई जी है, मैं हूँ, दादा दादी हैं, सब है, ठीक है? बेटा, ये कौन है? या हमारे को दोस्त था मेरा अक्षय। हाँ। वो दोनों, जाओ बेटा आप। दोनों घर में आग लगी, खत्म हो गए धणी वीर दोनों। फिर? मैं लिया इसने, वो था कोनी और। अनाथ आश्रम खुल रहा है? हैं? दुनिया के बालक अनाथ हों हैं, सबने ल्याके याड़ै बिठा दे। किसी बात करे माँ? मेरी बात सुन ले, बिराणा कुआं में ओट ना राख्या। माँ, सुन लेगी बालक तो के सोचेगी? अरे तू किसा इंसान है, ना तू बोले ना बतलावे, ठा के अपने घर में ल्याके बैठा दे। तो माँ, एक बात था ना, यार दोस्त मेरा घणा खास था, कई साल तै, कोई आगे पाछे है कोनी उसका। फिर यार दोस्त था तो ठेका ठा रखा है के? कड़े जागा बालक? हमने के बेरा कित जागा? ले बता। मेरी बात सुन ले, अगर बालक राखणे हैं ना तो अपने पैदा कर लो। तो माँ, ताने तो मारे ना, ठीक सै। नू ना ल्या, बालक कोनी म्हारे। नू ल्या, उसके माँ बाप खत्म हो गए। उल्टी बात ना करया कर। सोचता ना समझता, तू खुद बड्डा बन गया। बूझी थी तन्ने एक बार मेरे पे? इब के दिक्कत आगी? के ले जाएगी थारा घर तै या? दो रोटी खाओगी, मैं जी लिकड़ै के? अच्छा, दो रोटी खाओगी बस, और कोई खर्चा नहीं है? खर्चा बहुत सै। तो मैं, मन्नै करणे हैं माँ खर्चे। अच्छा रे। हाँ। और कौन करेगा? तू ही करेगा खर्चे। बस फिर। फिर इससे तो ये जोड़ा है तू। तो राड़ क्यां की है फिर, खर्चे मन्नै करणे तो? सौ बात की एक बात है, कती ना रहण दूं। माँ देख, बेहूदी बात तो करो ना खामखा, ठीक सै। तू ए चौधरी बन गया, म्हारी तो कोई कदर नहीं है। देख माँ, जड़ै कदर होणी चाहिए उड़ै है, फालतू बातों की मैं नहीं जाणी कोनी, ठीक सै। तो आराम तै कह दे, इस बात नै खत्म कर दे, सिर में दर्द करै ना मेरा। तेरे तो कुछ भी कह दे, तेरे तो सिर में दर्द 2 मिनट में हो जाए है। सुन गई, तू हमने मानता नहीं कुत्ते बराबर भी। देख ले तेरा चाल चलन। इस बात नै कितनी बधा ले माँ कि मैं नहीं जाणी कोनी, ठीक सै। चाहे रोला कर ले अर चाहे चुप रह, कोई फायदा कोनी, रहेगी तो रहेगी। मेरी बात सुन ले, चुपचाप छोड़ आ जित तै ल्याया था। किसके छोड़ आऊँ माँ? भाई, मैं नहीं बर्दाश्त करूँ अपने घर में। उनके छोड़ आ, किसके छोड़ आऊँ, जो कोई है कोनी घर उनके। इससे तो यहाँ हम, इसका हागा मूती सब किमे करना था ही। रहण दे, मैं इन बातां ना कर, कोई फायदा कोनी, ठीक सै। और मैं भी शौक में कोनी ले रहा। जै अपनी होंदी फिर, कल फेंक देंदी के बाहर ना? क्यों, अपने ने क्यों फेंक दियो भाई? तो बस तो फिर। या के म्हारी है? सोच का फर्क हो। बिराणे खून नै ना लेके गाड्या करें अड़े, समझा कर तू। माँ, इस बात नै 10 बार ना कही, मैं बताऊँ, खामखा 2 दिन हो गए वहाँ हूँ, सिर में दर्द हो जाए मेरे पहले। तो ठा ली, ले फिर एक आधे का और का फोन आ गया होगा, ठा ले एक आधे और ने। माँ, एक बात, मेरे सिर में दर्द ना कर, मैं 2 दिन में तो वहाँ हूँ मैं। इस बात की राड़ ना बनाओ खामखा नै। भाई, मन्ने नहीं बेरा, मैं नहीं देखना पसंद करती। तन्ने कोनी बेरा, जब बताऊँ माँ, खाली सोच का फर्क हो है। तू न्यू सोच लेगी ना मेरी पोती है तो कोई दिक्कत कोनी। क्यों सोच लेकिन तू न्यू सोच राखी भी बाहर ते ले आया, बाहर ते ले आई, रट पकड़ ली बस। क्यों सोच लूँ, न्यू बता तो दे। माँ, मेरे सिर में दर्द हो रहा है। मेरे बेटे का कौन सा खून है यो? के बेरा किस जात का कौन सा के खून होगा? बस माँ, रहने दे, छोड़। अरे तेरी गेला तो माथा मारना बेकार सै, तन्ने तो खा लियो खून मेरे। नालायक कित तै पैदा हो गया बेरा ना। आज तेरी बाट में बैठी थी मैं। क्या हो गया? क्या हो गया? बात तो बड़ी बड्डी हो रही है। बड़ी हो रही है? के कह्या था तू उसने? किसने? मैंने तेरे तै न्यू कही थी, मेरी फ्रेंड ने छोड़ आ। मैंने किमे कही ए कोनी उसने, मैं तो छोड़ के आ गया। पागल हो रहा है, मैं झूठ बोले फिर? बेबे, के कह दी उसने, मन्ने तो बता दे। वा न्यू कह दी, तेरा भाई मेरे तै डबल मीनिंग में बात करे है, छेड़े है मने। किमे कोनी वो, ठीक है, वो डोरे गेरे है मेरे पे। ओहो, और एक तू ही मिल गया डोरे गेरण ताई। शकल देखी सै अपनी, शीशे में जाकर शकल देख ले। वो तेरे ते कह कहने, मेरी बातचीत करना चाहे तेरे ते। अच्छा। ठीक है, हाँ। मैं तेरे इतने रैपटे मार दूंगी, टिक ले नीचे। किमे कोनी, खामखा तू भड़क ले रही है। भड़क भी ना लूं। और के कहूँ मैं तने? आण दे बाबू ने, बाबू ते ना कहूँ ते। हाँ, कह दिए जा। बताओ। समझ जा छोरे, सही समझाण लाग रही हूँ मैं। घर ना आते कलेश क्यों कराया करता मेरे गेला? वा मेरी फ्रेंड सै, our new कह्या करे, बेबे की फ्रेंड बेबे ही होया करे। तू नू बता, बाबू ए मन्ने किमे नहीं कहता, तो तू क्यों कहने लग रही है? सही कहने लग रही। तू छोटा है मेरे तै, छोटा बनकर रह। तू जा, काम कर ले तू। आण दे बाबू ने, फिर बताऊंगी। बताऊं, ठीक है, मैं आऊंगा कोनी। मैं आऊंगा कोनी। ये ना खाया कर कुरकुरे पुरकुरे, इसा होगा बालक भी। भूख लग रही है। रोटी बना ले छोरी ने। रोटी बना रखी थी, ले ले बेटा रोटी भीतर धरी। घाल दे, तेरे के हो रहा है? घाल के देण तै के बत्ती खाओगी? अरे बालक सै फिर भी, उन्हें बेरा है। मेरी बात सुनो पहले। घर में दिक्कत परेशानी हो तो 2-4 दिन माहौल खराब रहा करे। चलो भाई, वे मर रहे थे तो 10-12 दिन लगा लो, महीने हो गए इसने, ना तो थम भेजण का नाम ले रहे, ना या घरक्यां ने याद करती। तेरे के दिक्कत आगी? दिक्कत के कोन्या आवे, सवेरे बखत उठणा पड़े, कदे इसका नाश्ता, कदे किम्मे, कदे किम्मे, और फिर 1 मिनट घर में सफाई कोन रहण दे। देखिए घर की हालत। या ना रहेगी घर ना तो फिर किमें कोन बना, रोटी राटी, नाश्ता नुश्ता कुछ ना बना। फेर भी एक तो समझदार माणसां की तो टेम सिर बने। अरे किसका तो जी करा जद नू कह दे, कदे मैगी बना के दे, कदे किमें बना के दे। के बिजली पड़ गई? ये तो तू नू कहती बालक कोनी, मेरा बालक कोनी। ये बालक सा, इसने तो देख ले। बालक कोनी तो इसका मतलब यो थोड़ी है दुनिया के बालकां की सेवा करनी ओटूंगी। नू तो मेरी भी भाण करा है छोरा, मैं तो ना ल्याई उसने एक दिन भी। ए बताऊं, ये फालतू की बात। ये तो बालक खातर रोया थी ना, बालक भेजा भगवान ने, तो सेवा कर ले इसकी। के कहना चाहो, मतलब अपना बालक कोनी हो, इससे ना मैं अपना बालक मानू है? अरे तो शायद ना तो कम से कम राख लेता हूँ अच्छी ढाल। बस राख ली, महीना ली काट दिया, और के इसने 10-15 साल राखू रे? मेरी बात सुनो, छोरी की जात है, इतनी रुखाली ना राखी जा। आजकल जमाना हुआ खराब है, बिना बात की बदनामी सिर ना बंधवाओ। क्या सोचेगी वो, सुन लेगी तो? सोचेगी? तेरे तो शर्म है कोनी। शर्म क्यों थी इसमें? तो? कोई ना करता नू दूसरा के बालका का। दूसरा की क्यों मानना? अरे माँ बाप तो मरे हैं, बुआ, फूफा, मामा, मामी, कोई तो जिंदा होंगे, सारे धरती पर तो चाल बसे। अरे तेरे वर्गे कोई ले जाए राजी कोनी। तो फिर मेरी छाती पे क्यों लेके छोड़ दी? तो कित ले जाऊं? छोड़ दे इसने बाहर रोड पर बेचारी ने। थमने जिम्मा बहुत ओट रख्या उनका, के कर रख्या इसा? अरे यार दोस्त था पुराना। फिर? और कोई यार दोस्त कोनी उसका? अरे यार दोस्त की शादी जाया करे महीना दो महीना खातर, नू थोड़ी है, तो जिंदगी भर का खसमाना लिया है थम। अच्छा एक बात तो तू नू सोच ले ना, अपना बालक है वो। नू किस तरह सोच लियो? नू सोचण ने क्यों? नू तो लियो, फिर क्यों धक्के खाऊं डॉक्टर आगे? नू सोच लियो, और पड़ोस में बालक है, वे अपने हैं। हाँ, तो सोचण का है। यो ज्ञान देण की तो कर दो टाल, और इसने ना इसकी रिश्तेदारी में छोड़े, यो की तो करके बातचीत। बस। दुनिया भर का खर्चा आगा आगा। हाँ, के? तन्ने करना खर्चा, मैं करूँगा, मैं तेरे घर के देख जाऊँ खर्चा। मैं करूँगा का मतलब के है? और मैं करूँगा खर्चा, तन्ने ना करना। वो भी तो मेरे धोरे ते ही जाता होगा। तो फिर क्यों जरूरत पड़े यार, तेरे मैं कमाने लगा तू। तेरे तक कहूँ, तू खर्चा कर, तेरे घर तक मंगा। नू दुनिया के बालकां ने पालोगे ना, तो भरे कुएं भी खाली हो जाया करें। कितने मान लाग रहा। एक छोरी बेचारी है। छोरियां का के खर्चा कोनी होंदा, छोरियां के बराबर तो पढ़ानी पड़े हैं, फिर इनका ब्याह सगाई, फिर इनका लेना देना बुढ़ा ना होता। बेरा के सोचू था मैं, ये माँ का दिमाग ही साथ ले, कम तू तो सही तरह रखेगी इसने। मन्ने ना बेरा, थम इसने छोड़े यो, कर लियो बातचीत, कोई तो पाओगा रिश्तेदार। और वो अंकल जिसने फोन करया था भाज के रात ने, उससे के धोरे छोड़े यो, रख लेगा। उधर रोटी घाल देना, मैं तेरा बना दूंगा, ठीक? घाल के खा लेगी, ठीक कोनी, कह दी वा बात सुन लियो। तू भी सुन ले। के सुन लियूं? अड़े रहोगी या? अड़े कोनी रह। रहेगी। क्यों? किस नाम की रहेगी? किस नाम की? तो अपनी ने बना के खुआइयो। मेरे पे टिक्कड़ ना पोए इसके। तू बनाओगी? कोनी बनाऊं। तो बात बात बनाओगी। एकदम धीरे धीरे चल बेटा, दर्द तो नहीं हो रहा है? हाँ मम्मी, दर्द तो हो रहा है। कोई बात ना बेटा, जाके गर्मा गर्म दूध दे दूंगी। अरे दवाई टाइम टू टाइम लगाऊंगी, ठीक हो जाएगी एकदम। 2-3 दिन में देखिए भाजन लाग जाएगी फिर ते। इंजेक्शन भी तो लगा दिए ना। और बेटा, इब डरिए ना, देख 4-5 दिन ये इंजेक्शन लगवाने पड़ेंगे, ठीक है? आराम ते पैर रखे, एकदम आराम ते। एकदम ठीक हो जाएगा मेरा बेटा। बढ़िया खाइए पिए हैं। दूध पीने के बाद आराम मिला है? बस तो ठीक हो जाएगी, देखिए। मम्मी, मक्खी बैठ रही है। माखी? बेटा, माखियां का क्या इलाज करूं? कोई ना, तू नींद ले, मैं नू करूंगी, इस पर चुन्नी घेर दूंगी सूती, ठीक है? उस तै माखी कोन बैठेंगी। लाइट भी तो जा रही है बेटा, पंखा चाल रहा है बस, लाइट आ जाए तो कूलर चला दूंगी, फिर माखी ना बैठेंगी। अरे बेटी, नू बाहर ना जाया करें, तू क्यों गई बता अकेली? स्कूल से आ गई थी, आराम तै अपने रोटी पानी खा के सो गई हो, बाहर जाना जरूरी था इब दोपहरी में? ठीक है मम्मी, आगे से नहीं जाऊंगी। इब आगे ते तो आप ए कोन जागी, कुत्ते ने खा ली। सो जा मेरी लाडो। अन्नू किस तरह सुत्ती है? ओ, खेदा हूँ सो जा, अन्नू किस तरह सुत्ती? यो क्या हो गया इसका? हैं? कुत्ते ने गुड़का भर लिया आज गली में जा रही। छेड़ो ना, दर्द हो है, नू किस तरह हाथ लगाओ थम? बेटा, फिर गली में रुक्का मार लिया। थमने जगह और दी, मुश्किल सोई थी दवाई दुई दुआ के। आराम तो बेटा। तो फिर तू क्या कर, ध्यान कोन रख सके के? मैं भीतर थी, रिया बाहर चली गई थी बिना बताए। मन्ने तो आवाज आई कुत्त्यां की, जब भाज के गई हूँ मैं तो। फिर डॉक्टर के लेगी। लेगी डॉक्टर के। हो जाएगी ठीक। दूध पिए पीछे आराम मिल्या है, हल्दी का दूध पिया था, बता। कोई नहीं, थम इसके आगे नू बात ना करो, पहले ही भतेरी रो ली है। देखी कितनी पड़ रखी। हाथ ना लगाओ, हाथ लगाण तै दर्द हो है, कच्चे घाव हैं इब्बे। दर्द तो यार संभाली कोन्या जाए, बालक कोन्या संभाला जा। के तू? के करूं, मन्ने ना बेरा था, बाहर चली जागी। बाहर चली जाएगी। बेटा, बाहर मत जाया कर, वो कुत्ता ना, वो सब पाड़ ले है। ठीक है? स्कूल में इसका फोन कर दिया, छुट्टी करवा ले एक दो दिन की। मेरे फोन में नंबर ना है, थम ए कर दियो। Our new करियो, चीज ले आइयो इस खातर घणी सारी, जी लाग्या रहेगा इसका। के के खाओगी बता दे। कुछ कोन्या खाणा? किमे तो मंगवा ले, ल्या देंगे तो मंगवा ले। तेरा के बात, एकदम बड़ा है हो गया। बेरा है, उड़ै पड़ी थी कुत्त्यां के बीच में, भाज के गई ना, एकदम तै इसके मुंह तै नू लिकड़ी, "मम्मी, मम्मी।" मन्ने देख के भी नुए बोले थी, भूल गी अक मेरी माँ कौन है, कौन नहीं। बस, इब तक जो मैंने कही ना इसके बारे में, भूल जाओ वे सारी बात। इब या मेरी ही बेटी है और मैं अपनी ही बेटी बना के रखूंगी, है ना? चल ठीक, मैं कपड़े बदल लूँ फिर, ठीक है? ठीक सै, रोटी थम घाल के खा लियो, मैं सुआ दूँ इसने। सुआ दे। सो जा। आई। फोन भी ना लाग रहा आपका इधर। क्या हो गया? अक्षु किधर है? अक्षु किधर? मेरे गैल करके अक्षु। स्कूल में तै कोन्या लेके गए आप उसने? मैं क्यों लेके जाऊंगा स्कूल में तै? 2 बजे स्कूल की छुट्टी हो जाए, 6 बज रहे हैं, स्कूल तै ना आई आज वा। तो पागल, तन्ने 6 बज रहे, बताई क्यों ना फिर? मन्ने हजार फोन मिला लिए, मैं सोची आप लेके गए होगे बाजार में, आप कह रहे थे लत्ते कपड़े दुआणे हैं। तो फोन तो ना रहा, फोन पे तो बता के नहीं जाऊंगा मैं, फोन करूंगा लेके जाऊंगा तो। तो स्कूल में तै क्यों ना आई है वा? फोन करियो एक बार स्कूल में, उनके प्रिंसिपल धोरै करो। तो ऑफिस वाले नंबर पर कर लिया तू मेरा। मन्ने के बेरा, मैं सोची चले गए होगे लेके। हेलो, नमस्कार जी। वो अक्षु घर कोनी आई जी, 1:30 बजे छुट्टी हो ली। उसकी तो कोई दोस्त भी कोन्या, किसे के गैल्यां घर नै चली गई हो। तो यार, अरे किते भीतर हो कमरा में किते। पागल हो रहे हो के? मैंने गेट को कुंडी लगा रखी है जबकि, और इतने घंटे हो गए। देखियो ना एक बार जाके। चल, मैं जाऊँ एक बार। कित चली गई बावली, कदे सच में तो किसे की गैल्यां नहीं चली गई, बैठी होगी। प्रिंस, हाँ? अक्षु आई के बेटा रे? ना, आज तो कोनी आई वा म्हारे गेला, ना आज म्हारी बस में आई वा। हम तो 1:30 बजे आ गए थे घर पे। अच्छा रे, बेरा कोनी, घर नै कोनी आई यार, कित गई? बेरा कोनी अंकल। अंकल, अक्षु आई के? ना भाई। क्या होया? कित कित ढूंढ के आए हो तुम? कित गए थे? सारा देखा मैं जरा भी। कोई इसके स्कूल के बालक के घर न चले जाओ। प्रेम सर का पूछा। कित चले गए? सुनो, उनका कोई रिश्तेदार तो ना ले गया उसने? किसी ने बेरा लाग गया हो, स्कूल में पढ़े है। बता के तो ले जाएगा यार, नू ले जाएगा के? पागल वाली बात करना रही तू। के बेरा, नू सोचता हो, बताए पीछे ले जाण ना देंगे। मन्ने ना बेरा, मन्ने मेरी अक्षु ल्या के दो, चाहे कितने ते लाओ। और वो भी मन्ने याद कर रही होगी, कौन लेके गया है। बैठ क्यों गए तम? सुनता कोनी के कहण लाग रही हूँ मैं? कित तै लाऊं यार मैं? सारे तो है, सारे पड़ोसियां को पूछा है। उस अंकल धोरै फोन कर लो, उस दिन फोन आया था, बूझ लो उनका कोई रिश्तेदार हो, कोई उनका जानकार हो, उनके घर में। पागल बात क्यों कर रहा है यार? कौन ले जाएगा नू? धोखे दी गई मेरी बेटी। रो मन्ने, थाना में रिपोर्ट कर दें आपां। हाँ, सही कहो, चलो। जल्दी चलो। भाई, थाने जाण की जरूरत ना है। अक्षु। छोरी पागी है, ले ले। ये लो किस तरह? मैं भीतर आ जाऊँ, मैं भीतर आ जाऊँ। अक्षु। बा बेटा, इन्हें मत उघाड़े। यो मन्ने ओढ़ाया था, अपना परणा ओढ़ाया था बेटी। इतनी चोट अंकल जी। और इसके कपड़े तो देखो, इसकी हालत। बेटा, के बूझेगा, क्यूकर के होया हो? मेरे आला नालायक है, उसने यो काम करया है और वो मन्ने पुलिस में पकड़ा दिया। ये थारी मर्जी, थारी मर्जी है बेटा, मन्ने मारो या छोड़ो। तो अंकल, ये संस्कार दिए के आपने अपने लड़के तै? संस्कार तो बेटा मन्ने अच्छे दिए, लेकिन निकम्मा है, निकम्मा पैदा हो गया बेटा। आपके हाथ जोड़े क्यों अंकल? इब हम के करां? कित जावां, नू बताओ। बेटी, के कहूँ मैं, कहण का तो कुछ भी ना रहा बेटा। बेरा अंकल, इसके माँ बाप तो पहले कोनी बेचारी के। सोचा था पाल पोस के बड़ी करके इसने अच्छी नौकरी लगवावांगे। के करूं बेटा, नीच बालक पैदा हो गया, निकम्मा है। मैं खुद शर्मिंदा हो रहा हूँ बेटा। मन्ने तो लेके आया हूँ, खुद लेके आया हूँ बेटा, गलती मानू हूँ मैं अपनी। ये जिम्मेदारी होगी स्कूल के प्रिंसिपल की। क्या करूं बेटा? कित तै फिर बालक सेफ, नू बता दो आप मेरे तै। स्कूल में भी भेजणा बंद कर देंगे।